कोई झुठला नहीं सकता, सत्य में स्थित होंगे। हमारे दिमाग में सत्य का गूंज गूंजना चाहिए। कहाँ गूंजना चाहिए? दिमाग में। कहाँ गूंजना चाहिए? कहाँ गूंजना चाहिए? दिमाग में। और हमारे चेहरा में, प्रार्थना सभा होगा तो हम देखेंगे कोई हंसमुख नहीं था यहाँ पर, हमको दुखी लग रहा था। तुम लोग को दुखी देख के हमको भी यहाँ सुस्ती आ रहा था। हमारे प्रार्थना सभा में सबका चेहरा हंसता, खेलता, मुस्कुराता और खिलखिलाता हुआ नजर आना चाहिए। मैया लोग भजन तो गा रही है, लेकिन फिर भी कुछ चेहरा में हंसमुख नहीं। हंसना चाहिए कि नहीं हंसना चाहिए? और हंसना चाहिए कि नहीं? खुश रहना चाहिए। अच्छा माहौल बनाओ ताकि सबको आने में अच्छा लगेगा, लड़का लोग को भी अच्छा लगेगा, लड़की लोग को भी अच्छा लगेगा, बच्चों को भी आने के लिए अच्छा लगेगा। हम लोग क्या बोलते हैं कि ये धार्मिक मंच है तो मतलब मुंह को लटका के भजन करते हैं। नहीं, नहीं, हम लोग कैसे भजन करना है? उत्साह से, खुशी से, उमंग से हम लोग भजन करना चाहिए, ताकि एक एक बच्चों में चेहरा हंसता खिलता हो। ये दूसरा रई। और तीसरा रई, हमारे अंदर में पवित्रता होना चाहिए। पहला मस्तिष्क में क्या होना चाहिए? सत्य और सत्य और सत्य। और चेहरा में क्या होना चाहिए? खिलता हुआ, मुस्कुराता हुआ माहौल होना चाहिए। कहाँ जाएंगे? सत्य की राह पर। सरना झंडा हम अपने आंगन में गाड़ेंगे। और जो ककड़ो राजा अदिक बारे में तेंगा चंद्रन का लगे, पहले का आवाज ननोत और आह्वान ननोत चाला आयो, जो सिरा सिकन ती ककड़ो के रूप में बरचा, तो अक्कुन नम आह्वान ननोत। नीम भुजा मइय्याँ, नीम ख़द्दर रआ, ख़द्दर रआ, नीम चोआ मइय्याँ, नेखा ख़द्दर मल्ला गुट्ठी चोआ। तुम लोग भी आ जाओ, नजदीक आ जाओ, इधर आ जाओ। आओ, तुम लोग आ जाओ। झाड़ी हूँ बंद। लगे, जय सरना। जय सरना। जय सरना। जय सरना। अक्कुन होरमर ख़न्नन मिनका। अरे माइक देओ ना। और सिरा सिकन एन्ने केरका रअदर, एका चोदर तो सिरा सिकन। होरमर करीब केरका रअदर, नीम साहेब मा केरका रअदर। लगे, ठीक रई। अक्कुन निमन सिरा सिता होता, है ना? और अस्ते फिर एन आयो मेख़दन। लगे, होरमर ख़न्नन मिनका। शांत मना कला। ए मइय्याँ, शांत मना कला और ख़न्नन मिनका। शांत मना के नहीं मन तक मतलब फसर फुसर अमके नना। लड़का हो, लड़की हो, बच्चा हो, बच्ची हो, ने इजा उंदर अच्छी बात रई और बोलदर आर ओक्कर के नना और चाला आयो आह्वान ननोत कि इन्ना अजय उराँवस एड़पा नू चाला आयो ले ककड़ो के रूप नू बरचकी तो निराश अमके मना। ए मनवा आलम अख़नन ती, बलनन ती, जो गलती मंजा केरा, मंजा केरा, लेकिन अक्कु एम्है से गलती मल मनो, नीन माफ ननके चिके, हे चाला आयो, हे चाला आयो, नीम सिरा सिता कला, नीम अपना एड़पा के उरखा, और उरखा के बाद नीम अख़ा के गाड़ी नू ओक्का के, एन सिरा सिता ककड़ो लाता कालदन। अन्ने अपना जियन, अपना भावन ले होआ सिरा सिता नालोस। और याद रखना कि एन ककड़ो लाता उसन, नम्है सिरजन बिरजन अड्डा उसन, एन अम्मे तुंदा गे तैयार मना लगदन। हले कि एन अनादि प्रार्थना नना लगदन, अन जियन होआ, ख़न्नन मिनका मइय्याँ, होरमर ख़न्नन मिनका, आदत मल्ला, आदत कमा, ख़न्नन मिनका और आँख बंद कर लो, बच्चे लोग सारे लोग आँख बंद कर लो और अपने भाव को, अपने मन को सिरा सिता में ले जाओ, जहाँ ककड़ो लाता, वहाँ असन हो। एरके अक्कुन अस्ते के कृपा बनो और इस एड़पा नू जो आयो नाराज मंजकी रहचा, अजय उराँवस गे आ आयो अक्कुन खुश मनो कालो, नम्है भितरे जियन ती सारोत आयो, हे आयो, हे चाला आयो, इसन जो भी गलती सलती मंजा माफ ननके और एंग्है जिया नू, एंग्है काया नू पवित्रता चिके और अजय उराँवस गे एड़पा नू जो नीन बरचकी ककड़ो लातन ती एम ठीक से सेवा नना पोल्लकम, माफ ननके, माफ ननके। हे एंग्है पूर्वजर, नीन माफ ननके। नीन एका रूप नू रअदय, एका रूप नू मलकय, अदिन नीन बल्ला लगदय अदन, लेकिन नीन माफ ननके, माफ ननके, तो शांत मना करा, शांत मना करा और अपना जियन सिरा सितन होआ, सिरा सितन होआ। सिरा चिता बाद नू नीन असन प्रार्थना नंजकी, अम्म तुंदकी, बहुत आला पूरा गुट्ठी लगनर, अबड़ा उर्मी ने एरा। अदिक बाद नू अस्ते धीरे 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 नम्है धर्म कंडो तरा बरा। धर्म कंडो तरा अपना जियन ओन्दरय। और धर्म कंडो नू नीन बिनती, भजन, प्रार्थना और अम्म तुंदा लगदी कि नम्है समाज नू धर्म ही बिगड़ी लगना चाहिए, कि नाम दवा नू मल करदत, चाला आयो और धर्म। और अस्ते के लिए नाम दवा नना कि नाम सीधे काल करदत कौन? डबनी चुमा। जो धतली चुमा को बअदत, और डबनी चुमा नू काल करदत, और असन कालर की नम्है पहाड़ नू अरगा लगदन सोचना। और असन हूँ नम्है पूर्वजर से माफी नेआ कि एंग्है अपना ती बलना ती जो भी गलती मंजा पूर्वज, एन्ना माफ ननके, माफ ननके, और एमा एड़पा नू ख़द्दर ही प्रति दव लेखा एक ननके, एम्है इन्ना एन्देरगे एकता मल मनी धर्मेस नीन झंडा के रूप नू, पकड़ो के रूप नू बरआ लगदय, लेकिन फिर भी एमन समटा पोल्ला लगदय, तो कसे ननोम की एम समटरओम। शांत बना, अपना मनन शांत बना और धीरे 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 कहना पड़ा, हे मेरे मन, मेरा आज्ञाकारी हो, हे मेरे मन, तुम बहुत आज्ञाकारी हो, हे मेरे मन, तुम बहुत आज्ञाकारी है। शांत, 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 शांत। जय श्री राधे। जय श्री राधे, जय श्री राधे, जय श्री राधे, जय श्री राधे, हे चाला आयो, हे चाला आयो, हे धर्मेस, हे धर्मेस। अन्नन कोल्ला और धरती आयो प्रणाम नना चाहिए। अन्नन कोल्ला धरती आयो प्रणाम नना। ताकि ओक्का कला, है ना? जल्दी ओक्का, जल्दी ओक्का। तो 2 बजे खत्म नना रई साहब। जल्दी ओक्का भाई, जय सरना, जय सरना। जय सरना। जल्दी ओक्का, जल्दी ओक्का, जल्दी ओक्का, जल्दी, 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 जल्दी। ताकि और मर गया, अपना रे, खुश रहना रे, मस्ती करना रे, और आगे बढ़ना रे। 23 मिनट से लगा। तो कपड़ा की बारी तेंगा चाहों की इधर चंदवा, बाहर टोली में। एक बाहर टोली के कारण कपड़ा के बारे में आप पता नहीं, नहीं विश्वास मना लिया। और आरिन जो मइय्याँ बरची रहचा दी, जबकि जॉनी नामे को, आ मइय्याँ पता मला, इंदे इंदे तरफ आलियर, सारे कहाँ से दोन से पकड़ के लान लो, ना तंद्रा, अरे ककड़ो का धर्मेस है या भगवान है, ये सब झूठा है। लेकिन आदि की जियन ते जब आवाज बरआ ली तो आद मला हो, दूसरा थोड़ी हो, यार आस नम्है अजस आसी मला हो, है ना? ये और ये बात कुछ नहीं माने। लेकिन आ मइय्याँ बहुत सारे मान विश्वास ननु वाला आल रन, तसे एंग्है फोन नंबर ख़क्खरा, आ मइय्याँ गन मेखिया, मेखका के बाद नू, अदिन पूजा नना के तरीकन तिंकन चिच्चकन, और जब पूजा नंजकन, तब कस नंजकन तेंगा चलदन, नीम अपने हिसाब से ननके नीम, एंग्है तेंगना काम है को, है ना? तो एन पूजा एकासे एकासे नंजकन कि एन चारों कोड़ा ती एन शक्ति नेचकन। एन पूर्वजन ती चारों कोड़ा ती शक्ति नेचकन कि हे पूर्वजन, एन चारों कोड़ा ती एन पूजा नना काल कदन, अम्मे तुंदा काल करदन, एंगन शक्ति चिके। और ई बहिन गे शक्ति चिके, तब मला ईद नना ओंगो, इन्ना ई आलर दुनिया भर की पड़का लक्कनर, दुनिया भर की बआ लक्कनर, उल्टा सीधा बआ लक्कनर, आर की जिया नू, आर की दिमाग नू, आर की भाव नू, अच्छा तरीके बार के एन बल्ब सामने और ई चोखे तरा, ई चोखे तरा, ई चोखे तरा चारों साइड नेना अम्मे तुंदुकन। चारों साइड ती शक्ति नेचकन आयोस ते, फिर एन आकाश और पताल के नामे तरती हूँ अम्मे तुंदुकन और बाचकन फिर आकाश पताल ती हूँ नीन एंगा गे शक्ति चिके और बहिन गर गे शक्ति चिके। आदि के बाद हूँ एन पूर्वजन के नामे तरो सिरा सीता नाले गे नामे तरो फिर अम्मे तुंदुकन। फिर आदि शक्ति चाला आयो गे नामे तरो अम्मे तुंदुकन। फिर लास्ट नू धर्मेस गे नामे तुंदुकन और बाचकन हे धर्मेस, नीन सर्वशक्तिमान हिकदय, निंग्है शक्ति का केंद्र हमन चल रहे, से ले शैतान आलर की हार ननके और धर्म की जीत ननके। और शैतान आलर इन्ना, शैतान की कत्थन मेना मेना, शैतान की बहकासन मेना मेना, शैतानी डहरे उंडा इजगु आलर नन्ना तरका उल्टा सीधा जो पड़गा लेकर बाल करनर, आर की हार ननके और धर्म की जीत ननके बअर की दव लेखा पूजा नंजकम चिच्चकम। ताकि निम्है ताले कत्था चले। ताले कत्था चले।